কিরা হবা যে হে কিরা এ মা বুদে বলবা হে কিরা সুসু মন্দির পাঠ হ্যাঁ পাঠ পড়ি যো কি নেই যো শিশু মন্দির যো কি নেই যো যে গুটে কথা সুগবো তো থিবারে বেড়া হ্যাঁ পেটে ছুয়া আছে তো। হরে মকর ও ନିଜର ସ୍ୱାମୀ ଥାଇକରି ଗୋଟେ ସ୍ତ୍ରୀ ହଁ ଅନ୍ୟ ପୁରୁଷ ସଙ୍ଗେ ସମ୍ପର୍କ ରଖିଲେ ହଁ ସେନ୍ତା ସ୍ତ୍ରୀ ମାନେ କାଣା ହେଇଛି ଜାଣିଛ କାଣା ହାସନ୍ 7 ଜନ୍ମ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସେ ଅଳ୍ପ ଆୟୁଷରେ ବିଧବା ହେଇଯାଇଛନ୍ ଏ ମା ଗো ଏଇଟା ଭାଗବତରେ ଜଗନ୍ନାଥ ଦାସ ଲେଖିଛନ୍ ଆଚ୍ଛା ପତି ସେବା ଠାରୁ ସେବା ନାହିଁ ହଁ ନିଜର ପତି ହିଁ ପରମେଶ୍ୱର ବୁଝିପାରୁଛ ପରମେଶ୍ୱର ମୁଇଁ କ୍ୟା ଜାଣିଛି যার গতি নেই তার গতি নেই ଯାହାର ଯଦି ସ୍ତ୍ରୀ ନେଇ ତାର ସ୍ତ୍ରୀ ନେଇ ମା ମାଉସୀ ଗୋ ମୋର କଥା ଖେନ ପର ପୀର ପୀରେ ନାଇଁ ଦେବ ମନ ଗୋ ନାଇଁ ଦେବ ମନ ନିଜର ପତି ଥାଇକରି ଅନ୍ୟ ପୁରୁଷ ସଙ୍ଗେ ସମ୍ପର୍କ ରଖିଲେ ଲକ୍ଷେ ଟଙ୍କା କମାଲେ ପକ୍ଷେ ଧରା ନେଇ ଦିଏ ରା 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 ଖା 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 କହିକିରି ହେନ୍ତା ମାହିକି ମାନେ ଦିନ ସରି ଯାଇସି ଜାଣିଛ ନେଇ ହବାର ମା और कहे से 3टा स्वामी करछे बोले मामा उसी को मुई करे जो हर मने का सुख लागी नहीं हेबो कातर सोना नहीं हेबो कातर किटा भाबिले किचे दीपिन किटा भाबिले किचे दीपिन यदि पानी धारे पर पीरा মনে রখি থমকর से पिला को तो मुझे भंजा बोलसी है पिलार कथा देखो तो तुम मते आसिक एटा कहबार कथा ओरे बहती तो ना भंजा पिराती नहीं करन आ हे भंजा संग मैं पिरते करमी ए तुमको लाज शरम लागो छ कि नहीं हे ते 4-5 दिन नहीं हबा ए बाबा को तो भल पे धरी के बोले কোন হয়েছে केन बाबा केन बाबा अलेक्स स्वामी बाबा तार जोता जग बोले जाते अछि लाल गेरु बस्तर के नीचे माइकिना के उठे के जाली ताकर কা বলবি তোর কথা তুমি তো গো বাবা আচ্ছা আমি টাকা देखा को बाबा তোমাকে ए बाबा तुमके मारी दीदी तना तुम लोग मुई के खिले को बाबा तुमके मुई मारी दीदी तना ए बाबा ए दे तो ना सुचत ना रखो ना गो बाबा बागधरम नासु छ न बोलते लागे आई लव हेटा हेटा महिमा अलेक धर्म गोटे केड़े बड़ धर्म जे से बाबा नहीं जानला আর তুমি দেখো যে চালো হো মকর পিলা রোজা ঘরর পিলা তা जे जेन हे महिमा अधर्म नी करी जिन कुकर्म करिछि सब बाबार कथा नहीं कहबा जिन बाबा हंता हेछि से बाबार कथा किन पापरे भागीदार हवा जानिछ मागो मोर मन भी नहीं गला कुंभी पाक दोष लागबा 100 जन्म पर्यंत सेंता लोक मान के जमल करे तेल ती छणा जैसे सेटा कहसन कुंभी पाक दोष তার কলজা মোকে দেবে हैं मनुष्य नहीं हेले नहीं हो मां ए मते ने बाबा जी रे